भैया नहीं बो का भाई का समाचार? सुने में आवता तार कोनो जमीन उमीन बिक्री के बका बेचे के तो बा एगो। या तो बेच देता हमरा जमीन खोजा तनी कितना दिन से को आदमी के कहनी तो हम बानो धुरफा उहे कहलक कि जे उनकर जमीनिया बेचे के बा। ना उ कहला ने उनका से। हां बहुत बढ़िया जगह पर जमीन बा। ओ जी बरम बाबा का स्थान बा। आ रोड बाटे पीच प्योर पीच के अरिया बा जमीन। को रुपया ले बकाठा? चलो पहले जमीन देखो तब नो अब अंदाजिए लगल दाम कम बटिया। चलो चलो चल के देख ले। चलो ई पर बैठ चलता नहीं हम। बैठो। रोम रोम भाइयों सिस्टम पार देंगे। रुका भाई रुका रुका रुका। हां मतलब है ये हां आइए है। हां आवा साथ रही हैं कैसन बा जमीन? जमीन तो ठीक है बा। हइला हई सब यही में भाई पीच करिए सब रोडे पर भाई। माने पूरा बा एकदम हो जिले बा। 3 कट्ठा बा। पसंद बानू? जमीन तो ठीक बा। तब बताओ एक और दाम काम का होको? दाम काम का तरह से कहल जाओ 12 लाख रुपया कट्ठा चलता है ना। भाई ढेर महंगा होता मरता महंगा कहाँ होता मरता बे हो जिनिया का जमीनिया हो जवान लिखो हन तो 7 लाख रुपया कट्ठा बेचवे जवान। हम 8 लाख रुपया हम दे सकत नहीं के कट्ठा ओसे बेसी ना होई। 10 लाख दे दियो ना 8 लाख से बेसी के लायक नहीं है। बात समझो आखिर मान के चलो ना चेमरा चाचर भाई ने चलो अब जरूरी बात मान ही के पड़ी। सब ले लेबो? हाँ पूरा तो 24 लाख भइल नु 8 लाख के हिसाब से। हाँ के 24 लाख तो हेलो 2 लाख रुपया बायना। हाँ आ काल चल के लिखा जाए तो कल पूरा पैसा दे देम। ठीक बात है कल वही जी रजिस्ट्री में लेकिन नगद सब दे देवे के पड़ी। हाँ यार जिनिया 22 लाख रुपया तरह के दे देम तो हम जाके ऑनलाइन आज करवा देव तनी। कल चल के रजिस्ट्री हो जाए। ठीक बा ठीक बा चलो। प्रणाम सागर भैया। प्रणाम का हो का समाचार? ए समाचार तो ठीक बा हो। हाँ सुनिया का तो हमारे पटीदार से जमीन बेचता रहो। तारा कैसे पता चल गइल? आवत रहनी तो एक जना कहलन कि तार पटीदार गई रहन। बेचत तो बानी। दाम कम हो गइल बा? कितना में भइल? 8 लाख रुपया कट्ठा पर भइल। 8 लाख कनिया 10 लाख देता नहीं हमरा के लिखना दो जमीनिया। 10 लाख देते 10 लाख दे देम हम। बदलबो ना ने? बदले वाला में कहाँ से सवाल लग गई। 10 लाख पूरा कैश हाथ में। जमीन देख ले बड़ो? ना जमीन तो नहीं देख ले। लेकिन एगो बात सुन लो भाई ओ डर बा भाई बदल लीबो तो फिर वो हमारा 8 लाख ना मिली। अरे भाई हम ना बदलेम कहते ना बदलेम 10 लाख रुपया तरह के देता नहीं कोनो कीमत पर उ जमीन हमार होके के चाहिए हमरा पटीदार के ना। ई बात बा। चलो अभी जमीन देख। चलो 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 उतरा भाई। ये हो का देख पूरा पीच करिया बा एकदम। ओहो जमीन सोना बस सोना है दात रही। कैसन बा जमीन? वही में भाई। अच्छा वही में बा आई फ्रंट ह ठीक बा हो। जमीन तो पूरा कड़ाम बा देख लो। हाँ को कट्ठा बा? 3 कट्ठा बाटे। 3 कट्ठा तो दाम काम तो होइए गइल बा। हो गइल बानू माल तो लेल बड़ो? पैसा पूरा लियल बनी देखी है पूरा 30 लाख बा। दिया ली है बेगवे ले ली। काल रजिस्ट्री हो जाए चल के। काल हाँ ठीक बा तो चल जाओ। चलेगा ठीक बा। चलो जमीन तो लिखा गई। अब तनी चल के जमीन के मुआयना कइल जाओ। साला हमरा खेत में कौन कुदारी लेके थी करता भाई। चलो तो देखल जाओ तनी के ह। अभी मजा आएगा ना भिड़ो। ए भाई ए रोका रोका कुदारी रोका। ए का हो गइल? का होता है मैं डरामा?
ड्रामा हाँ मने खेतवा कोड़त काहे बार हई ए मर देता हमार खेत ह त मेंगड़ी बांधत तनी बोए होए के बाद देखत रह खाली बावे तहार खेत दिमाग में ठिकाना में बा तहार का हो गइलो हाँ ई जमीनिया हम लिखवाइले बानी हम हई देख लो कागज यहाँ हाथ में बा जमीनिया तू लिखवइले हाँ ई जमीनिया हमार ह जमीनिया हम लिखवइले बानी काल्हे के लिखवइले बानी जमीनिया हमार पगलाई बा 24 लाख नु देखे लिखवाइनी ह हई देख हई 15 तारीख के लिखल बा हाँ कागजवा लिखल बा हमरो लगे बा जमीनिया। कागजवा देखो ई ओरिजिनल पेपर 30 लाख देले बानी जमीनिया के जमीनिया हमार 20 तारीख के लिखाइल बा हमार 15 तारीख एकर मतलब तरह से 5 दिन पहले हमार लिखाइल बा ओकर बाद 5 दिन के बाद तहार लिखा गइल बा उहे जमीनिया के एके गो के एकर मतलब एक एक आदमी दोनों आदमी से जमीनिया बेच देले बा का तो देखो ना तो जमीनिया खाता नंबर बा सर्वे नंबर बा तो एके बा सब अरे साला ये तो हमरा जमीन में दोनों अपने में कागज लड़ता सन हो पहले हमार लिखले बा बाबू ओकर बाद 5 दिन के मार बाद दे तोरा के लिखले। और दोनों जना आई कागज पत्र लेके हमरा खेत में क्या करता रहलो ए तो ई जमीनिया हम लिखवाइले बानी ओकर बाद से फेन हेकरो से उहे जमीनिया लिख अरे देले बा। ऐसे कैसे केहू था हमार जमीन हमरा बाबूजी के नामे जमीन बा कैसे दोनों जना कैसे के लिख दिलो चलो चलो को द्वार पर चल भाई धरा दोनों जना कुदारी है कुदारी खेत में से निकल जालो दोबारा आइलो तो टांग काटा दे समझ लो ना चलो कोई उपाय कर जा वहां पे हम गियर में डाल ले बा गियर में डाला दे बड़ा